जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने? अरे सब बनेच होही। संगवारी हो, मैं ह लाए हूँ आप मन के लिए प्रेम लीला के दूसरा भाग, यानी कि प्रेम लीला 2। संगवारी हो, ये वीडियो ला शुरू से लेके आखिरी तक देखू, का गजब के वीडियो बने हे। आप मन ला पसंद आही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तब मैं जात हूँ संगवारी हो, तुमन मजा लो प्रेम लीला 2 के। हे दादा, यहाँ का हे बे सागर? हे हे, पूरा हरियाली हे बे, हरियाली। अरे हव बे, एमन तो उही टूरी हरे बे, जेमन मुंह कान ला ऐंठत ऐंठत रेंगथे। अब देख बेटा, कइसे आगू ल कट मार के निकालत हंव। देख साले, तोर कट मारे के चकल्ला में झपा जान साला, बेइज्जती हो जाए। अच्छा बा, बाज के नजर हे चीता के रफ्तार, अउ थारा भाई करण के कट में बेटा फरक नहीं खाए, फरक। आई देख रही हो या लाली, ओ रोगहा का कुकरी पूछी जैसे चुंदी है। हम लोग को देखा तो आंखें बगले बर गया। ओ देखो, कति ले फेर मोड़ के आ गया। रोगहा बाइक को आड़ा तिरछा चला रहा है। कोनो कर झपा जाएगा ना तो चाट के जाएगा, चाट के। बने बोलती है नीली, तू बने बोलती है। वो कुत्ते लोग यहीं कहीं झपाता तो अच्छा से मजा चखाती वो लोगों को। ओ देखो, फिर आ गया, फिर। धीरे चला ना बे, धीरे। ये दे रे, नहीं बाँचा रे। वही दे रे, झपाया, झपाया। अभी मजा चखाती हूँ। ओहो, मेला बाबू गिर गया, लगा तो नहीं? अरे नहीं जानू, ये अपना उतरने का स्टाइल है। अपुन तो विमल लेने उतरा था, खाएगी? क्या बोले? बोलो जुबान केसरी। झुकेगा नहीं साला। झाऊ। क्या बोले? गरमत हे। कइसे बे सागर, ये नैना वैना मन कहाँ गे? 2 दिन हो गे दिखत नहीं हे। मैं का जानों बे, तोर सेटिंग, तेहा जान। अब छोड़ भाई रे, ओमन ला देखत देखत तो भूख तक लग गे। चल बे, कुछ खा के आबो। चल राजा भाई, कुछ खा के आबो। मैं नहीं जाऊँ यार, तुमन आ जाओ। अरे चल ना भाई, भूख लगत हे। तोला एक बार में समझ नहीं आत का बे? ना मोला भूख लगे, ना मोला प्यास, ना मोला नींद आए। पागल हो गए हूँ मैं, पागल, समझेस? त मोर ऊपर काबर भड़कत हस भाई? अबे चल बे चल, का खाबे तेला मैं खवाहूँ, चल। अबे सागर, का हो गे हे बे राजा भाई ला? अलकरहा च भड़क गे रिहिस। अबे साले जोजो, 2 दिन हो गे हे, भौजी ला अभी तक देखे नहीं हे, त ओकर दिमाग सरक गे हे बे। हव बे, साले अब समझ आइस बे। लेकिन सही बात हे भाई, ओमन ह हमन ला प्यार के माया में फंसा के गायब हो गे हे बे। अब छोड़ भाई ओ बात ला रे, अब देखथन आगे का होही ना का। हाय राजा, हाय पूजा, हेलो करण। ओ राजा ला का हो गे हे? मोर से तो बात भी नहीं करिस। अरे नहीं यार, वो अपन घर साइड के कुछ टेंशन में हे। फिर मोला तो नहीं लगे, फिर मोला काबर ऐसे लगत हे कि वो ह मोरे से नाराज हे? अब तुहर मन के मामला ला तुही मन निपटाओ भैया, तुही मन ह जानो। अउ मोर मैना कहाँ हे तेला बता दे बस। ओ दे तो आत हे। हाय मोर मैना। हेलो जी, ते 2 दिन से कहाँ चल दे रहे हस? तोला पता है मैं तोला कतना सुरता करत रहे हूँ। मैं तोला नहीं देखे हूँ ना, त मोला 2 दिन भी ह 2 साल अतना लगिस हे। सच्ची में? मोर किरिया खा तो। हाँ, मोर दोस्त करण के कसम। छी दई, हमला लाज आथे, हम जात हन। अबे, का हो गे भाई? भाई, साले कुकुर के पूछी कभी नहीं सुधर सकस रे तेहा। अब कुछ बोलबे भी कि तोर मुंह ला फुलाएच रबे? ओए, हेलो मिस्टर, मैं तोर से बात करत हूँ। कहाँ चले गे रहे हस 2 दिन से? अरे, मैं अपन मामा यहाँ चले गे रहे हूँ। वैसे काबर गे रहे हस? अरे, मोर घर के कुछ काम आ गे रहिस हे, त अचानक से जाना पड़ गे। तो बता के तो जा सकत रहिस का? काबर, कुछ काम रहिस का मोर से? नहीं, कुछ नहीं। बोल ना, का काम हे? कुछ नहीं, बोलत हों त। राजा भाई, चलबो अब, रात होने वाला है। हाँ, चलो, चलो। बाय मैना, मैं जात हूँ, ठीक है? कॉल करबे, ठीक है मोला? हाँ, मैं कॉल करहूँ ना जी। बाय। बाय पूजा। पीले पीले ए मोर जानी, पीले पीले ए मोर राजा। अरे चल भाई, बना रे। आहा, मजा आ जही रे। देख बे, अउ ढारो करे। नहीं बे, बस बस रे, आराम के साथ पीबो बे। ओहो, भारी हार्ड बना दे रहेस बे, सोडा नहीं डाले रहेस का रे? ए दादा, हव बे, साला सोडा ला डाले ल भुला गेंव बे। साला पिए खाए के बेरा काकर फोन आ गे रे? ए दादा, अबे, ए मैना के फोन आ गे रे। चुप रह बे, चुप, कहीं मत बोलबे। हेलो। हेलो। हाँ बोल। मोर बाबू का करत हे? का बोलेस? मोर बाबू का करत हे? तोर बाबू का करत तेला मैं कइसे जानों वो? हत तो पगला गतर के, वइसनहे वाला बाबू नहीं जी, त अउ काय वाला बाबू वो? ओहो, प्यार में ना, प्यार से अपन अपन परिवार ल ना सोना बाबू कथे, उसने वाला बाबू, ठीक? अरे ददा रे, त मैं तोला सोना कहूँ वो, सोना? हव, ते मोर बाबू अउ मैं तोर सोना। त सोना, सुन ना। बोल ना मोर बाबू। मोला ना अभी थोड़ा काम हे, बाद में लगाबे ना। मोला तोर से कुछ काम रहिसे, बोल ना, करबे का? तोर बर तो जान हाजिर हे मोर जान, बस का काम हे तेला बता। बाबू, मोर ना मोबाइल के बैलेंस खतम हो गे हे, ते हा डलवा देबे का? बस 480 वाला हरे एयरटेल के। हेलो बाबू, बोल ना। ले ना ता, का होगे? तोर बैलेंस खतम होगे ता, मैं ह लगाहूँ ना तोला। या ता बाबू, इनगोइंग सेवा तक ह बंद होगे हे। साला अच्छा समस्या में फंसे हों रे। ले मोर सोना, डलवात हों, डलवात हों, ठीक। काखर सन मटर मटर करत हस रे तेहा? एक कंपनी वाला के फोन आए हे माँ, लोन में बैलेंस डलवा लो कहात हे। कोई जरूरत नहीं है लोन वोन में बैलेंस डलवाए के। कांग्रेस सरकार थोड़ी हरे, करजा ल माफ कर दिही। काट चल फोन ला। हाँ, हाँ, काटत हों, काटत हों। ए ददा, बाचे रे भाई, ओकर माँ जान डरे रही सब बीच। चल भाई, पेक ला बना रे, अउ हार्ड मत बनाबे बे ज्यादा, वही सोडा रखा है, डाल, डाल सोडा। अरे ददा रे, भारी मुड़ी कान पिरात भाई, कल ज्यादा होगे रहिस। साले यहाँ अद्धी खतम करबे त बाँचबे बे। ओ सब ला छोड़ बे, मोला राजा भाई दर्द है ना, देखे नहीं जाए भाई। आज तो कुछ ना कुछ करना है भाई ओखर। भाई, एक बात बोलहूँ त भड़कबे तो नहीं ना? बोल ना रे भाई, ते कब तक अइसने उदास बैठे रबे? अपन दिल के बात ला पूजा ला बताबे तभे तो कुछ होही ना। मोला माफ कर दे मोर भाई करण, कल मैं तोर ऊपर भड़क गे रहे हों। अरे यार राजा भाई, तहूँ हा, हमन तो भाई हन का। हे हे, अबे सागर, भाई की स्माइल आगे रे। या हव रे भाई, आज ना ते भौजी ला अपन दिल के बात बता दे भाई। देख भाई, मैं कुछ चीज से नहीं डरूं, लेकिन मोला अपन प्यार के इजहार करे बर कोन जनी का हो जथे, मैं बोल ही नहीं सकूं भाई। ओहो, ते बोलबे तभे तो बात आगे बढ़ही का भाई। अब छोड़ो यार ये बात ला, मैं ह जात हूँ। देखा तो बे सागर, इही ल कथे कलयुग। मारपीट करे बर नंबर 1 अउ लड़की से बात करे बर एक नंबर के डरपोकना। हाय करण। अरे मैना, तै कहाँ से आ गेस रे? वाह, पीछे से तो आए हूँ, ओ दे तो पूजा मन भी बैठे हे। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अउ बता, कैसे हस? सब ठीक हे। फेर ना तोर बहुत याद आथे। अइसे का? हाँ, अउ कल ना ते बैलेंस डलवाएस ना, ओखर लिए thank you. अउ का अउ? बोल ना, बोल ना। अरे, I love you. अरे दादा रे, I love you. छी, हमला लाज आत, हम जात हन। अरे रुक तो, एक ठो काम हे। का काम हे? अरे यार, मोर दोस्त राजा है ना, पूजा ला बहुत लाइक करथे यार। फेर ओहा ओला इजहार करे बर बहुत डरथे यार। तैं कुछ कर ना, पूजा ला बोल, अगर पूजा भी हा राजा ला पसंद करथे, त उही ला कुछ करे ला बोल देना। मोर दोस्त ह बहुत उदास रथे, कुछ कर ना। ठीक हे, मैं बोल दूहूँ। हाय जी। हाय, का मैं ह ए मेर बैठ सकथों का? ए कोई पूछे के बात हे का? का बात हे, अकेला अकेला रथस अउ बहुत उदास भी दिखथस? कुछ बात हे का, मोला बता सकथस? नहीं यार, कुछ नहीं, बस थोड़ा अच्छा नहीं लगत हे। ए, कुछ बात हे त तैं मोर से बोल सकथस। कुछ नहीं यार, मोला तो लगथे तैं कोई लड़की ला पसंद करथस। कैसे, सही बात हरे ना? नहीं यार, ऐसे कोई बात नहीं है। फिर मोर से कुछ कहना है का? मैं जात हूँ। मोला डरपोक लड़का जरा से भी पसंद नहीं है। जो बोलना है वो बोल दे, वरना बाद में बहुत पछताबे। मोला डर लगत यार, लेकिन मैं तोला बहुत पसंद करथों। ए, मोर आँख में आँख डाल के बोल ना। पूजा, तैं मोर धड़कन के धक धक बनबे। तैं मोला हमेशा खुश रखबे। हाँ यार, हमेशा खुश रखहूँ। तैं मोला घुमाए ला लेगबे। हाँ यार, तैं जिहाँ बोल। अउ मोला गुपचुप खवाबे। तोला सब चीज खवाहूँ यार। बोल ना, तैं मोर दिल के रानी बनबे। अभी भी कुछ बोले लगही का? पूजा! कैसे? का होगे तोला? ना मोर से मिले के कोशिश करस, ना मोर फोन ला भी नहीं उठास। मोर से कोई गलती होगे? अब बोलबे कुछ? मैं ह जात हूँ। अरे रुक, मोर हाथ ला छोड़, तमाशा मत कर, सब देखत हे। देखन दे ना तो, मोला दुनिया से कोई मतलब नहीं है। ते बस अतना बता कि मोर से कोई गलती होहे का, तेखर ते अतना सजा देथस। छोड़ मोर हाथ ला। ले त अब सुन, मोला ना तोर से अब कोई मतलब नहीं रखना है, ना ते मोर से कोई मतलब रख, ठीक? जो भी होइस ओला भूल जा, ते अपन रास्ता, मैं अपन रास्ता। तै अइसन काबर करत हस यार? मोर से अइसे का गलती हो गे हे? सुन, तोला मैं सीधा सीधा बतात हूँ, अब मोर तोर ऊपर से इंटरेस्ट हट गे हे। अब से हमर मन के ब्रेकअप, काबर कि मोर जिंदगी में अब कोई दूसरा आ गे हे। ठीक? अरे जा, तै का मोला छोड़बे? हट! लेकिन एक बात याद रखबे, तैं मोर दिल ला तोड़ के कभी सुखी नहीं रहस। निकल। ए दादा, ए का देख डरेंव मैं हा? पूजा जैसे सुशील संस्कारी शरीफ लड़की गिरगिट असन अपन रंग बदल दिस। ऐसे तो मैं सपना में भी नहीं सोच सकों। अउ हमर राजा भाई के का होही, जे पूजा ला अपन जान से भी ज्यादा प्यार करथे? का ये सदमा ला ओह बर्दाश्त कर पाही? त संगवारी हो, ये सब काबर होइस, कैसे होइस, काकर सेती होइस? ये सब प्रेम लीला ला जाने बर प्रेम लीला 3 के इंतजार करे ल पड़ही। संगवारी हो, आप मन ला प्रेम लीला 3 देखना है, त मोर वीडियो ला लाइक अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, काबर कि मोर चैनल नवा नवा हरे, लेकिन मैं हा वीडियो ला मजेदार लाहूं संगवारी हो। त जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।